अज़ीज़ यो बारहन ते जो तिरियूं खोड़ियूं बीठो आ उनके चो त सभिनी दे हलो सभिनी जे दर ते अच बारह भी कबूल कर बाकी सब भी कबूल कर लिहाजा ये मञणो पवंदो तोखे हज़रत सुनो इमाम अली रज़ा रज़ी अल्लाह तआला अन्हु पाण साहिबज़ादा हन सुने मूसा काज़िम जा इमाम मूसा काज़िम बचड़ो जाफर सादिक जो इमाम जाफर सादिक बचड़ो इमाम मोहम्मद बाकिर जो इमाम मोहम्मद बाकिर बचड़ो इमाम ज़ैनुल आबिदीन जो इमाम ज़ैनुल आबिदीन बचड़ो करबला वारे सोने इमाम हुसैन जो सुनो इमाम हुसैन खातून जन्नत मौला अली मुश्किल कुशा जो बचड़ो खातून जन्नत इमामुल अंबिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा जी न्याणी मुझा भाव अज़ीज़ पान तशरीफ वठी आया नेशापुर जो शहर हाने त माशाअल्लाह ता जो गेरे लो में राब संदे लो माशाअल्लाह हे गोठ जेको आसो यो सजो लख को चढ़ी यो हुंदो आबादी में मानू वधिया अगे थोड़ा हुंदा पर उन जे बावजूद नेशापुर शहर में हजरत इमाम अली रज़ा जड़ी मल आयो त जेके अंबोहा मानुन जा वे समूरा कड्डू थी बाहर निकता त सोने इमाम अली रज़ा जो इस्तकबाल कयो अख खोल अख पट हजरत इमाम अली रज़ा ऐं छा कयूं अचो त तहां जी वरी तहां जी इस्लाह बि कयां रुगो ॻाल्हि न ॿुधाइबी आहे उन में मसइलो बि सम्झाइबो किस्सो बराए किस्सो न किस्सो बराए तरबियत इस्लाह शांत बुधायो से पर उन में असा के छा सबक मिलियो इहो समझ सभिनी नेशापुर वारन सलाह कई चीज़ हाने हज़ारे मानू इमाम सो अचे सुनो इमाम अली रज़ा सब हथ मिलाईंदासे त मुमकिन ही कोने साईं के भी तकलीफ थींदी टाइम भी लगंदो ऐं फायदो भी कोन ज़ियारत भी इं समझो त इहा ज़ियारत भी हथ खां वधीक छा कयूं चेसी असा जो जेको वडे में वडो अहले सुन्नत जो आलिम आ उनखे था कयूं पंहिंजो अगुवाण असा मां को बि उन सोने जे इस्तकबाल ते सब वींदासे पर हर को हथ न ॾींदो असा जे पेश माम हथ ॾिनो मन असा ॼण सभिनी ॾिनो समझव मसइलो अलाए कोन समझा समझिएव मसइलो इहो ॾिसो अदब तकलीफ़ न थे बस ज़ियारत थी पैगाम मिले उन वक्त जो वडो अहले सुन्नत जो आलिम हो उन बुजुर्ग के वडो मुहद्दिस हो असा उन जा किताब पढ़ाईंदा पढ़ी असा उन मां कुछ अखर सिखंदा एडो वडो मुहद्दिस उन नेशापुर जे मुहद्दिस के चयो सही तू असा जो इमाम हुई शहर में वडो आ माना इं समझो त तू असा जे हिन वतन में शेरे मुस्तफा सो तहां के चऊं था त तहां अग्यां थियो साईं सां तहां ॻाल्हाइजो हिकिड़ो ॻाल्हाए नुमाइंदो अञा वधीक ॻाल्हि ॿुधाए अबा अल्लाह जी बारगाह में वींदा हो त उते बि तव्हां जो नुमाइंदो हिकिड़ो हूंदो आहे या 10 ॻाल्हायो अल्लाह जी बारगाह में तव्हांखे वठी वेंदो आहे पेश माम उहो बि नुमाइंदो हिकिड़ो हूंदो आहे तव्हां सभु उनजे कढ हूंदा हो उन बुजुर्ग के फरमायूं उन बुजुर्ग चयो बाबा जी तहां जी मर्ज़ी मां तहां जो नुमाइंदो अंबो हंजा अंबो नेशापुर खां ॿाहिरि निकिता महबूब जे बचड़े जे इस्तकबाल नेशापुर हाणे ईरान जो शहर चढ़नि जो कब्ज़ो आहे जेड़ी मल ॿाहिरि पहुता त हज़रत सोने इमाम अली रज़ा जी जेका सवारी पो घोड़ो या उठो इन जो बहस न सवारी उन सवारीअ जी वाग उन वक्त जे कामिल आलिम पाण झली ऐं साईं जन खे वठियूं अचे पियो ऐं हज़ारनि जो जेको काफ़िलो आहे वो हज़ारनि जो काफ़िलो वो गॾु हले पियो ऐं साईं जी ज़ियारत कनि पिया साईं खे वठी अची नेशापुर जे शहर में आंदा जागो था पर हज़रत इमाम अली रज़ा जे चेहरे ते हीअं पर्दो पाण ढके रखंदो चेहरे मुबारक ते पर्दो त जेके शहर जा माण्हू हा न पाण न पिया कनि जीअं तव्हां कंदा हो गिह पीअ ईअं न पिया कनि उन आलिम खे चयो ओ सोना साईं खे चयो त पंहिंजो चेहरो त ॾेखारे हाणे उहा कहिड़ी हिकमत ही साईं ईअं कंदो हो उहा साईं ॼाणे हिकमत किताबनि में लिखियल आहे पर टाइम न आहे
उन आलिम सगोरे छो त अदब आदाब दरबार जा बादशाह जे दरबार जा अदब आदाब आलिम समझंदो इया न इल्म रब जो नूर आ जे सीने में ईंदो आ उन सीने के अल्लाह बरकत ॾींदो आ पंहिंजी औलाद आलिम कयो तव्हां ज़ालिम करण जे चक्कर में लॻा पिया आलिम कयो वो आलिम अॻिते वधियो अॻिते वधी अर्ज़ कई क़िबला जमायत चवे थी त ज़ियारत थिए पाण बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम करे पर्दो जो लाथूं सभिनी ॾिठो सभिनी चयो सुभान अल्लाह हैरान यार उन वक्त में नेशापुर में जेके हिंदू रहंदा हा गैर मुस्लिम रहंदा हा उहे बि इस्तक़बाल लाइ निकिता छो त चंड्रा वाह बि थो रही हा उन्हनि खे बि अदब हुयो ख़्याल हुयो इन्हनि वांगुरु चंड्रा कोन हा उहे बि ॿाहिरि निकिता इमाम अली रज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु अहले सुन्नत जे इमाम जेड़ी महिल पंहिंजे चेहरे मुबारक तां पर्दो लाथो त उन्हनि जेड़ी महिल ज़ियारत की उन्हनि चयो अल्लाह महबूब जो बचड़ो एॾो सुहिणो आहे त ख़ुदि मदीने वारो साईं छा हूंदो एक धक में हज़ारनि जे तादाद में जेके बि आयल हा भला सव हा जेके बि सभिनी महबूब ते कलमो भरियो उहे मुस्लमान थिया हाणे हेॾा निहार जा तूं ऐं मां छा कंदा आहियूं सैयद सगोरो आयो चुमे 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 साईं जी खल लाहे छॾींदासीं हथनि जूं चकियूं निकिरी वेंदियूं ऐं ॿियो वरी तव्हां हिकिड़ो वॾो गुनाह कंदा ॿुधायां तव्हां कंदा कहिड़ो साईं तू सैयद आ तोखे पढ़ने जी जरूरत ही काने तोखे इल्म जी केड़ी जरूरत आ तू तो सही पाण ही सवा शेर आ मां जांदो सिंध में सैयदन सादातन सगोरन जी पढ़ाई में रुकावट हो अधो पाणन अधो तहां जेड़ा माण्हू साईं तू तो सवा शेर आ तोखे पढ़ने की जरूरत काने मां तहां का पुछां तो मुस्तफा जो मीरास का बनिया को धन वा को दौलत वा या मुस्तफा जो मीरास इल्म आ चओ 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 छाए नथा कुछ न ॻाल्हायो मुस्तफा जो मीरास इल्म ऐं तहां असां जेड़न माण्हुन मां जेड़ा खुशामदी माण्हू को टीकरूं ॾयो सैयदन साहब बस असां तुंहिंजी खिदमत था कयूं अदा तोखे इल्म पढ़ण जी सोना सैयद तूं त माशाअल्लाह पंज शेरो हा केड़ी तोखे जरूरत आ पो अदा इंसान आ बुधी बुधी माशाअल्लाह हाणे मुल्क में सैयद मुफ्ती गोल त लभे ई कोन थो शरब जाम वेठा सेड़ा बि जाम वेठा कुंभार फ़कीर बि जाम वेठा बुटा फ़कीर बि जाम वेठा खोसा फ़कीर बि जाम वेठा सैयद मुफ्ती गोल वरले मिलई इन में ॾोही तव्हां आहियो असां आहियूं उम्मत पाण माहौल खे ठाहींदी आहे मां तव्हांखे चवांव थो तव्हां माहौल ठाहींदव तव्हां वटि सैयद सगोरो अचे साईं खां पुछो चओ साईं मसइलो त ॿुधाए ज़कात जो साईं क़िबला असांखे निमाज़ जा मसइला त ॿुधाए क़िबला साईं असांखे हे त सेखार इंशाअल्लाह माहौल जुड़ंदो तोखे सवाब मिलंदो मां कसम खुदा जो मां चवां थो त हे जेको मिंबर मुस्तफा वा हिन शरफ फ़कीर खे इहा ॻाल्हि चवंदे को बि ऐब कोन लॻंदो आहे मूंखे पंहिंजी ज़ात ते ज़ात का गैर थो रही हूंदी आहे अल्हम्दुलिल्लाह इन में ऐब कोन्हे पर मां चवां थो मुंहिंजा भाउ अज़ीज़ हे जेको मुस्तफा जो मिंबर आहे इन जो हक़दार सुन्नी सैयद आहे वेहे ख़िताब करे त मज़ो तॾहिं अचे ईअं आहे या न हक़ जी ॻाल्हि आहे पर मुंहिंजा भाउ अज़ीज़ जेको पढ़ंदो उहो हक़दार आहे पोइ शर पढ़े त उहो हक़दार थी वियो खोसो पढ़े उहो हक़दार थी वियो इहो असांजे मुल्क जो अहिड़ो वैलो मां काथे कोन ॾिठो अल्हम्दुलिल्लाह मां दुनिया जे मुल्कनि में वञा थो सफ़र कयां थो 12-13 मुल्क हींअर ताईं मां घुमियो आहियां ईअं आम सैर सपाटो कोन कंदो आहियां वेंदो आहियां अहिड़नि ई प्रोग्रामनि ते जेको तोसां हिते ख़िताब थो कयां मुंहिंजा भाउ अज़ीज़ अहिड़ो वैलो किथे बि कोन्हे जहिड़ो तव्हां कयो आहे हथ सां सादात इकराम खे तव्हां ख़राब था कयो उन वक्त जे नेशापुर जे आलिमन ख़बर अथई छा चयो अवाम बि चयो सोना हाणे सोने के चओ दीदार त दीदार आ उहो बि मज़ो आहे पर असांखे पंहिंजे नाने रसूलुल्लाह जी का हदीस ॿुधाए का इल्म जी ॻाल्हि कर असां मुरीद तय कंदा आहिनि मुरीद माहौल जोड़ींदा आहिनि खलीफन को तो अल्लाह पनाह जे ता के पण खबर आ खलीफा छा कंदा केड़ो माहौल जोड़ींदा हाने हजरत सोने इमाम अली रजा जेका अगते हदीस बयान कई सोचा तो त टाइम घणो थियो रात ता जे पाड़े में जलसो आ उते बुधाया छो त रात ता के लगे तो फकीरन को मोकल कान मिलदी सी वा ॾिठी न
सच चाहियो यार जवान मुड़सा चे तो सी रात सी वा कोन इंदासी सच चाहियो बुधाणी दी बुधाए ने जेड़ा असा वाशिक कोन ही जो रातो दे था जो अने सलात पढ़ता इमाम अली रज़ा री हदीस बुधाए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह सिक्का सलात बुधाए सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। हजरत सोने इमाम अली रज़ा हजरत इमाम मूसा कादिम रज़ी अल्लाह तआला अन्हु जे साहबजादे हजरत इमाम जाफर सादिक जे पोटरे हजरत इमाम मुहम्मद बाकिर जे पढ़ पोटरे इरशाद फरमायो जेड़ी मलने शाहपुर जे आलिम आई उन वक्त में मौजूद मानू मौजूद होया उन्हने अर्ज कयो त क़िबला मुस्तफा जी हदीस बुधायो पाण फरमायो हदसनी अबी मूसल काजिम मूसा मुझे बाबे मूसा काजिम ही हदीस बयान कई हदसनी अबी मूसल काजिम मुखे मुझे बाबे हजरत इमाम मूसा कादिम रज़ी अल्लाह तआला अन्हु ही हदीस बयान कई वक़ाल हदसनी अबी जाफर सादिक आई मुखे चई त मूसा या हदीस बयान कई मुझे बाबे हजरत जाफर सादिक वक़ाल हदसनी अबी मुहम्मद अल बाकिर पाण फरमायो मुझे बाबे हाणे यानी हजरत इमाम जाफर सादिक तो फरमाए मूसा मुझे बाबे हजरत इमाम मुहम्मद बाकिर ही हदीस पाक बयान फरमाई हजरत इमाम मुहम्मद बाकिर फरमायो हदसनी अबी अली ज़ैनुल आबिदीन छो त इमाम ज़ैनुल आबिदीन जो नालो अलिया पाण फरमायो मुझे बाबे हजरत ज़ैनुल आबिदीन मूसा ही हदीस बयान फरमाई वक़ाल हदसनी हजरत सैयदना इमाम हुसैन जो नालो खई हदसनी अल हुसैन मूसा इमाम हुसैन ही हदीस बयान फरमाई ऐ सोने इमाम हुसैन फरमायो हदसनी अबी अलीउल करमल्लाहु वजहुल करीम मूसा मुझे बाबे हजरत अली ही हदीस बयान कई ऐ हजरत अली फरमायो हदसनी हबीबी व कुर्रतु ऐनी ऐ मूसा या हदीस बयान कई मुझे अखिन जे ठार मुझे दिल जे करार बिन्नी जहान जे सरदार हजरत मुहम्मद मुस्तफा मूसा इहा हदीस बयान कई ऐ मुझे महबूब मदीने वारे फरमायो हदसनी जिब्रील ऐ मूसा इहा हदीस हजरत जिब्रील बयान फरमाई ऐ हजरत जिब्रील फरमायो क़ाल रब्बुल इज़्ज़ा ऐ अल्लाह ताला ही फरमायो ला इलाहा हिस्नी फमन क़ाल दखल हिस्नी अमिन मिन अज़ाबी ऐ अल्लाह फरमायो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मां अल्लाह जो कोटवा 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 जय ला इलाहा इल्लल्लाह चयो ओहो त ॼण मां अल्लाह जे कोट में अची वयो ऐं मुंहिंजे अज़ाब खां बची वयो सुभान अल्लाह ज़ोर सां अञा ज़ोर सां सुभान अल्लाह हेॾां वारा बि सुभान अल्लाह चओ हज़रत इमाम अली रज़ा जेड़ी मल हदीस मां या ॾिघी बयान कंदुसि हज़रत इमाम अली रज़ा जेड़ी मल हदीस बयान कई तुंहिंजे मुंहिंजे इल्म जो हाल छा आहे मां चैलेंज सां थो चवां पूरे हिन जलसे में हिकिड़ो बि माण्हू अहिड़ो न आहे जंहिं वटि कलम हुजे जंहिं वटि पेन हुजे जंहिं वटि पनो हुजे ऐं इहे ॻाल्हियूं मां जेके अर्ज़ु कयां थो मां त गुनहगार बानो आहियां पर कंहिं उस्ताद जी ॻाल्हि को लिखण वारो कोन्हे आलिम फरमाइनि था हज़रत इमाम अली रज़ा जेड़ी मल इहा हदीस बयान कई जागण वारो सुभान अल्लाह चवे त ॻाल्हि पूरी कया
जेड़ी मल हजरत इमाम अली रजा या हदीस पाक बयान फरमाई उन वक्त में लिखण वारा उन्हनि वटि मस्कुपड़िन जो ज़मानो हो, मस्कुपड़ियूं हो किल्क हूंदी ही किल्क यानी कलमो। जेड़ी मल हजरत इमाम अली रजा हदीस बयान करे मुकम्मल फरमायो चयूं त ये कलम गणियो ऐं जेके मस्कुपड़ियूं हन घणियूं गणियूं त 30,000 माण्हुनि इहा हदीस ओड़ी मल लिखी। घणा नथा चवन 30,000 माण्हुनि इमाम अली रज़ा सोने जे ज़ुबान मां या हदीस पाक लिखी। मुंहिंजा भाव अज़ीज़ अॼु ताईं को कूड़े हैदरी सॾाइण मवाली जेको मवाली आहे अॼु ताईं तोखे इहा हदीस कान ॿुधाई हूंदई। इन जे करे जेकॾहिं ॿुधाए थो त हुन जो पंहिंजो कोट थो किरे। तव्हां कोन सम्झाओ असल में ही हदीस सुभान अल्लाह अहले सुन्नत जो वडो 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 दलील आहे। हिकु ॿ शयूं जेको जागे वो चए, जेको झूठा खाए वो न चए। ॿ शयूं आहिनि, खारिजिन जो बि रद्द आहे, राफिज़िन जो बि रद्द आहे। कीअं? राफिज़ी कलमो पढ़ंदो आहे केड़ो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह अलियुम वलियुल्लाह वसीयु रसूलुल्लाह व खलीफतुहु बिला फसलिय चवंदा। पर हजरत इमाम अली रज़ा इहो कलमो हदीस में कोन सेखारियो आहे। पाण जेका हदीस पांचन बाबन खां बयान फरमाई, आल बैत जे इमामन खां बयान फरमाई, हजरत अली खां बयान कई, मुस्तफा खां ऐं मुस्तफा जिब्रील खां सोने जिब्रील अल्लाह खां जेका हदीस बयान कई आहे उन में जेको कलमो पाक आहे उहो साॻो कलमो पाक आहे जेको सुन्नत जमायत वारा पढ़ंदा आहिनि। जेकर इमामन जो यो कलमो हो त इते इमाम अली रज़ा तक ते कोन चयो, रुगो ची ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह अॻिते अलीयुन वलीयुल्लाह वसीयु रसूलुल्लाह व खलीफतुहु बिला फसल। इन त ॻाल्हि ई कान्हे, वो इन जे करे ॻाल्हि कान्हे त कलमो आहे एतिरो ला इलाहा इल्लल्लाह ओ ला इलाहा ला हो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा ला हो ला इलाहा इल्लल्लाह हो ला इलाहा ला हो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कलमो आहे एतिरो राफिज़ी बि निकिरी वियो, अचो त ख़ारजी बि कढी ॾियां।